जय करम बाबा। जय करम बाबा। जय चितरंजन बाबा। जय चितरंजन। देश में रहत रही, हले हम तो शादी में आ रही, जगन बस 8 दिन का शादी लेके, हले घर में शादी रहे, हले आयो मन सब प्रार्थना करत रहे, भजन करत रहे, तो हम कहली कि खुशी खुशी जा कह के कहली और आयो के लेके गेली। खने ओहे जगह मुख सवाल और सवारी में मुख सवारी होलक। खने हम कहली कि अब हमके सवाल जवाब करत है, सवारी उठत है, तो हम कैसे जाब एखन परदेस? कहली। हले आयो मन कहले, कोनो नहीं होई तो जा कहले बढ़िया से। हम तो कहियो नहीं पूजा ना पाठ कहियो नहीं कर रही, एक टिपा आयो ले पानी भी नहीं दे रही। छोटे से बाहरे रहत रही। हले एक दिन ही आली तले गने गेली, आठों दिन रही, एक महीना रही और मुरुख सवाल और जवाब करत है कि निंगन उसा चिओन बेटी, निंगन नन्ना पड़रो सब आकी बआ लगी आयो। हने एन बअदन, ए आयो, एन तो बाहरी रएन, एकासे उपास चिआ एन झोंकोन, एन पोल्लन नना गे। बाचा मला बेटी, निंग्हा गे एड़पा नू, पाली नू, हुरमी नू, निंगन शक्ति ख़क्खरो, निंगन हुरमी तरह ती दुश्मन गुट्ठी रअनर अदिन समटना गे, निंगन नन्ना पड़रो, बाचा, आयो बाचा, झोंकना पड़रो बेटी, एन आयो गने लड़आ लगिया, आयो बाचा, कि मला बेटी नीन झोंकाय, उपास झोंकाय बेटी, हुरमी शक्ति ख़क्खरो, एन चिओन, एन परदेस नू रआ लगन यो, एन पोल्लन उपास नना, 21 उल्ला ती एकासे ननोन, बाचकन ख़ने मला बेटी, निंगा गे हुरमी रस्ता एन एदोन, बाचा आयो, ख़ने आयो गने बाचकन, एकासे ननोन यो, एन तो ढेर गेच्छा नू रओन, तीन जेला, चार उल्ला, काला बरना ही लग्गी। ख़ने मला बेटी नीन झोंकाय पहले बाचा, मा झोंका लगन, तीन दिन, चार दिन नू सवारी नू सवारी मंजा, और बआ लगिया आयो, ए बेटी, निंगन सवारी तो चिओन, उपास तो निंगन झोंकना ही दिम पड़ो। एन बाचकन मला आयो एड़पा तरा रअनर आरिन गे चिआय, आयो बाचा, मला बेटी, निंगन ही निंगन पसंद दक्करो, निंगन ही चिओन, निंगन झोंकना ही पड़ो। एन मा झोंका लगिया, ख़ने ओन्ना नू मोखना नू हुरमी कोरजा इसन सज्जा चिच्चा, मुरुख गोड़वा गोड़वा लग्गा लगिया, एन बाचकन आयो, एन्देर गे एन्ने नंदी, धरम बाबा बअनुस गुसन फोन नना की बाचकन, ए यो, नीन एन्देर गे एन्ने ओन्ना मोखना नू इसन इसन सजा लगी, कंजा इसन सजा लगी, एन्देर गे एन्देर नना लगी, आयो बाचा, ए बेटी, निंगन नन्ना पड़रो बेटी, नन्ना पड़रो, एड़पा नू पाली नू हुरमी नू, शक्ति ख़क्खरो निंगा गे, एन कने आयो, एन एन्दरा हूँ बल्लेन, एन खजाली हिकन यो, एन बाहरी रएन, एन एकासे झोंकोन, आयोन बाचा, ए बेटी, नीन झोंकाय, हुरमी एन तेंगोन, एन तेंगोन बाचा, एन तो एन्दरा हूँ बल्लेन, एकान हूँ हूँ, उपास पियास हूँ मा की रहचकन, अगर आयो नू शक्ति चिच्चा, अक्कुन 21 उल्ला, बाहरी रआ की, 16-17 ही दिना नू, एन उपास रआ की, अक्कुन उपास टूटा गे, तीन दिन उल्ला नू बरचकी रई, पद्दा नू, अक्कुन, एकन दव कुन एन्दरा, और दव कुन अक्कुन एड़पा नू, उपजा चिच्चा, अन्नेम रई, एंगा बअनर, आयो गने विश्वास नना, विश्वास नना, आयो एकदम हुरमी गुट्ठिन शक्ति ननो, आयो एकदम हुरमी शक्ति ननो, हुरमी सुख शांति चिई, हुरमी शक्ति ननो। जय धर्म, जय धर्म सर। ए चाला आयो, एंगन उपास पियास तो चिचकी रहचकी, एंगन अगर नामे मत तेंगकी, नेखा नेखा खेत के थी, एंगा गे उपास टूटरो, अदिन तेंगा आयो, नीन तो तेंगन तेंगन बाचकी बेटी, मा तेंगकी, ए यो, एंगन तेंगा अक्कुन, अक्कुन तेंगना पड़रो, आयो, एंगन तेंगना पड़रो। नेखा नेखा खेक्खा ती एंगा गे उपास पियास टूटरो। नीन बाचकी रहचकी यो, एंगन कि नीन तेंगोन बेटी, निंगन हुरमी तेंगोन, अक्कुन तेंगना पड़रो यो, निंगन, एंगन तेंगरो पड़रो। हे तेंगा बेटी, तेंगोन एन, एक चितरंजन बाबा ही, सगेन, पिंकी आयो ही, धर्म सावित्री आयो ही, धर्म बाबा, गोनू बाबा सी, और चाला बाबा सी, आजा बाबा ही उपास टूटरो बेटी, एंगन पीड़िता बेटी ही उपास टूटरो निंगन, आर ही खेक्खा निंगन उपास टूटरो बेटी, आर ही अक्कुन तोड़ोर, निंगन उपास, तत उपास तोड़रो बेटी, निंगन उपास तोड़रोर, आर ही खेक्खा ती तोड़रोर। जय चाला, हे चाला आयो, एम होरमा उपास तोड़ा लगदम, एम्है होरमर गही उपास तोड़ना पत्तरके। इन्ना धर्म आयो, धर्म बाबा गही नाम उच्चा, पहन पहान पुजार और जितना भी धर्म आयो उपास पियास ख़क्खरकी रई और मान ख़क्खरकी रहचा होरमर ओन्टा बराबर और ओन्टा साम मनार की ना एम अक्कुन होरमर संगे संगे उपास तोड़ा लगदम। धर्मेसिन सारना एड़पा गही धर्म आयो, धर्म बाबा और पहान धर्म आयो बाबा कर दी अगुवाई। जय करम बाबा, एम्है करम मूली ता उपवास एम चिचका, एम धर्म आयो मंजू गही उपास तोड़ा लगदम, एम्है उपास तोड़ना पत्तरके और आशीर्वाद चिके। जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। चल, ठीक है, ठीक। जय करम बाबा। एम्है होरमर गही इन्ना आशीर्वाद, निंग्है आशीर्वाद। मन्ना चाही। एम होरमर धरम आयो मंजू गही 21 दिन की उपवास चिच्चका करम मूली गही उपवास तोड़ा लगदम। एम्है होरमर गही आशीर्वाद लगना चाही और प्रेम भाव चिके सात बार। जय चाला, जय करम बाबा, जय करम बाबा।